तुर्की देशय् छपु व्यंग्य बाखं ज्वना वया। बाखंया नां खः न्यतालय् दाये धुंकाः। च्वमि अजिज नेसिन खः। रमेश काजी स्थापितं भाय् हिलादीगु थ्व बाखं नेपाल संवत् 1144 चौलासः नेपाल भाषाया देगः लय्‌पतिइ पिहां वःगु दु। गुगुं नं साहित्यय् उगु देश व उगु थाय्‌या चित्रण जुयाच्वनी। थ्व व्यंग्य बाखनय् नं उगु देशया उगु ईया चित्रण खंके फु। न्यनेया बाखं न्यतालय् दाये धुंकाः। बाखं थथे दु। क्लबय् च्वनाच्वंपिं मनूतय्‌सं चारक्क सः वःगु ताल। सुइत न्यतालय् दाःगु थें च्वंक। तास व क्यारमया बाजि दित, म्ये हालीगु बाजं थायेगु दित। सकसियां छ्यं सः वःपाखे फहिल। ल्हाः नं मनूया ज्यू स्वये ज्यू ग्वाथिमाथि चिं। थुकी पाय्‌छि अःखः ल्हाः नकूम्ह मनू गंसिचा सितिकुति। ल्वहं मनूया देपक न्यतालय् गंसि मनूया जः व ल्हाःया न्यापुतिं बां सी दयावल। स्वयाच्वंपिन्सं यकि न्यनाच्वंगु आः व ल्वहं मनू दनी, अले गंसि मनूयात धू दंक जुकी। तर थथे मजू। ल्वहं मनुखं गंसि मनूयात थथे न्यंकल, जि आः थानाय् वनाः छंगु विरोध रिपोर्ट च्वके। अले व जःखः च्वनाः नमवासे तामासा स्वयाच्वंपिन्त धाल, छिकपिं सकलें साक्षी जुल। अले वं थःत न्यतालय् दाःम्ह, गुम्ह थःगु ब्वहलय् तक मुस्किलं जक थ्यंम्ह खः, वयात धाल, नु थानाय्। उम्हेस्यां म्हुतुं लिसः बीगु पलेसा ल्हातं थुकथं भाय् यात, मानौं भुजिं ख्यानाच्वंम्ह थें। अले म्हुतुं फुस्स सः पिकयाः न्हिला बिल। ल्हाः नम्ह सरासर पिहां वन। मनूत हाकनं म्हितीगु व गफसफ यायेगुलिइ मगन जुल। भचा जाय्‌काः ल्वहं मनू पुलिस छम्ह ज्वनाः लिहां वल। अले गंसि मनूपाखे इसारा यानाः चिल्लाय् धुन, उ अन फ्यतुनाच्वन। हाकनं मेपिं मनूतय्‌त क्यनाः ल्हाः ब्वय्‌काः धाल, थुपिं फुक्क साक्षी दु। पुलिसं गंसि मनूयात ज्वन। वइ लिक्क च्वंगु मेचय् फ्यतुनाच्वंपिं प्यम्ह मनूतय्‌त साक्षी दय्‌काः मेपिं सकसित थानाय् यंकल। अन थ्यंकाः ल्वहंम्ह थःगु देपक न्यताः गुगु अझ नं ह्याउँसे च्वनी क्यनाः धाल, थानेदार साहेब, जिगु नालिस थ्व मनूया विरुद्ध खः। थ्वं जितः थप्पड नकल, थुपिं साक्षी दु। थानेदारं वादी, प्रतिवादी, साक्षीतय् नां, इमि अबु, बाज्याया नां वा पूरा थाय्‌बाय् च्वयाः नालिस भ्वं च्वकल। वादीया बयानं सीदत कि वं प्रतिवादीत थ्वयां न्ह्यः गबलें खंगु मदु। अले हाकनं वं फुक्क खँ बयान बिल। थानेदारं साक्षीतय्‌के न्यन। फुक्कस्यां थ्व घटनाया बारे थःपिन्सं छुं मस्यूगु खँ कन। थुकी वादीं थःम्हं हे न्यन, छु छिमिसं च्यारक्क सः वःगु नं मताः ला? अहँ, मताः। न जिमिसं सुनां ल्हाः नःगु खना, न नकूगु खना। अले न त च्यारक्क सः वःगु हे ताः। प्रतिवादी साक्षीत स्वयाः इमानदार खनेदत, धयाहल, श्रीमान, जिं थ्व मनूत न्यतालय् अवश्य दाइगु खः। थ्व खँय् जिं मखु धाये मखु। थानेदारं न्यन, छाय्? छु छिमि दथुइ पुलांगु दुश्मनी दु ला कि थ्वं छन्त अपमान याःगु जुइमाः? अहँ, मखु। जिमि दथुइ छुं पुलांगु दुश्मनी मदु। न थ्वं जिगु अपमान यात, जिं ला थ्वयात म्ह तकं मस्यू। अले छाय् लासे थ्वयात म्वाःसां म्वाःसां न्यतालय् दाइगु? श्रीमान, जिं छितः फुक्क खँ कने। थथे धइकथं न्यतालय् दाःम्हय्‌स्यां थःगु बयान बिल। म्हिगः सन्ध्याकाःयात जि ज्यां लिहां वयाः छेँय् थ्यंबलय् सीदत कि ध्यबा मपूगुलिं बिजुली त्वाःल्हाना थकल। चच्छि खिउँके च्वनेमाल, चच्छि न्ह्यः मवः। उखे बिचुरी मांया सुथय् तकं प्वाः स्याकाच्वन। 2 दँ दत वयात थ्व क्वलाइ मखुगु ल्वय् जुयाच्वंगु। डाक्टरं वासः बियाबिल धाःसा छुं दिं तक स्याइ मखु। तर श्रीमान, छिं स्यू ला, थौंकन्हय् वासः बजारय् गन दु? 3 ला दत जिथाय् क्वथाय् लुखाय् लाक्क च्वंगु तःपाःगु न्हाय्‌कं तज्याःगु। थौंकन्हय् बजारय् न्हाय्‌कं गन न्यायेगु दु धकाः आयात बन्द धाइगु। उकिं जिमिसं लुखाय् सिलः ख्वलं भुना तया, तर उकिं छुं कथं लाभ मजू। तसकं वइगु फय् थः यःथें क्वथाय् दुहां वये फु। क्वथा ख्वाउँसे च्वनाच्वनी। थ्व हे कारणं थौं सुथय् नं जि दनाबलय् बाम्ह पीसे च्वनाच्वन। चःबी वनाः सीदत, लः मवः। पिने किसय् स्वँ पाये धाः वा वयाच्वन। अले दुने थःपिं लः छप्ति निम्ति हि चायाच्वना। क्वथाय् लिहां वया चिकुया नुगः द्यः थरथर खात। क्वथा क्वाकेत स्वइबलय् लुमंसे वल, च्याकेत कोइला हे मदु। कोइलं गनं वइगु? आः तक राशन कार्ड हे मवःनि। महिनाय् सुरुइ सि भचा न्यानागु नं फुगु हे ग्वःन्हुमछि दय्‌कल। आः बजारय् सि नं बेपत्ता। सुथ न्हापां अखबार हइम्ह अखबार वांछ्वया थकीगु। जिं न्हिं न्हिं अफिस वने न्ह्यः अखबार ब्वनीगु बानी दु। पिने वनाः पियूगु ल्हातं अखबार ल्ह्वना हया। अखबारय् मिखा ब्वयाबलय् थज्याःगु खँ म्वाः मदुगु शीर्षक भाय्‌पु ज्यालगय् जूगु खँ छतां मखं। सौन्दर्य प्रतियोगिता तयारी तच्वय्‌कल। कुस्ती प्रतियोगिताया लिच्वः, भंसारं 3 करोड मूल्यया चरेस ज्वन, काय्‌म्हं मभिंम्ह अबुयात द्यनाच्वंबलय् स्यानाबिल आदि आदि। मतिइ लुल, छेँय् नं बिस्युं नु। पिहां जक वनेत्यनागु छम्ह वकिल साहेब सम्पत्ति जफत याइपिं मनूत ब्वनाः थ्यंकः वल। छेँ बाः मपलाःगु कारणं छेँ थुवालं जिमिगु विरुद्ध कानुनी कारवाही यानाः सम्पत्ति जफत यायेगु आदेश काये धुंकूगु जुयाच्वन। छेँय् जफत याये बहःगु चिज छुं हे लुइके मफुगुलिं व महाशयत साप हे निराश जुल। थपालय् वःम्ह वकिल साहेब भचा चलाखम्ह हे लानाच्वन। वं सल्लाह बिल, थ्व मेच हे ज्वना नु, छुं ला असुल जुइ नि। गुकियात व साहेबं मेच भाय्‌पयाच्वंगु खः, वास्तवय् व पुलांगु सिंग्वः जक खः। गुकियात स्वानाः जिमिसं उकिया द्यःने पुलांगु भ्वाथःगु कापः किपः लाया तयागु खः। अले उकी भ्वाथःगु द्वलैं छपु लाया तयागु खः, ताकि गबलें सुंसां पाहां वल धाःसा अन फ्यतुइत निमन्त्रणा बी फइ। उकिं निराश जुयाः वकिल साहेब न्ववात, व रेडियो ल्ह्वँ। जिं मनमनं प्रार्थना याये, हे ईश्वर, बाहां लात। थुमिसं रेडियो यंकेमाः। व दुष्टपाखें सदांया निंतिं छुट्टि ला काये खनी। अल्छिना। दच्छिया झिला ला मर्मत यायेत रेडियो मेकानिकया पसलय् लानाच्वनी। ध्यबा कमय् यानाच्वना, रेडियो मर्मत यायेगुलिइ फुकाच्वना। वास्तवय् जिमिगु वर्तमान आर्थिक दुर्दशाया छगू तःधंगु कारण व हे रेडियो खः। जिं पिहां जक वनेत्यनागु कलाःया सः ताये दत। थौं ताहिरा स्कुलय् वनी मखु छाय्? म्हिगः स्कुलं धयाहःगु, मस्त सकसियां जिम्नास्टिक स्वलय् ब्वति कायेमाः हं। उकिं थनिंनिसें फुक्क मिसा मस्तय्‌सं तुयुगु लाकां व तुयुगु सुरुवाः कमिज फिना वयेमाः हं। मखुसा स्कुलय् दुकाइ मखु। ज्यू, त्वःतके ब्यु। अले घ्यः नं फुत। जिं न्हाय्‌पं त्वपुक गलिबन्दिं चिनाः पिहां वया। अले सतकया सिटय् च्वनाः बस पियाच्वना। वा थपाय्‌चः वयाच्वन कि ज्यां नं वने द्यूगु मखु। अफिस वनेत लि हे बात। बिचाः याना, थौं छन्हु छुट्टि हे का। वसः पिहां वने धुंकल, लाकमय् लः दुहां वने धुंकल, सर्दिं वाकुधि हे खात। बाघौ लिपा छगः बस वल, व नं टनाटन जाः। ट्रक नं जाय्‌क मालसामान तयाः वइ, अले जितः गिजय् यानाः न्ह्याः वनी। कार, बस, ट्रकतय्‌सं अथे हे जितः ध्याचः छ्वाकाः वनाच्वन। थुबलय् छम्ह मिजंमचा जिगु लिक्क वयाः धाल, क्षमा यानादिसँ कका, जिं मतिइ तया टाइम न्यंवःम्ह जुइ। तर व अल्छिना ला थज्याःगु हालतय् नं म्हिगःया क्रिकेटया स्कोर सीकेत कष्ट याः वःम्ह जुयाच्वन। जिं वयात लिसः मब्यूसे अनं न्ह्याः वना। भचा उखे क्लब खन, जि अन हे दुहां वना। छ्यनं ध्वतं थें लः हयाच्वन। छगू च्याया अर्डर बियाः व व्यक्ति गुम्हेसित जिं थप्पत नका लिक्कसं च्वनाः अखबार ब्वनाच्वं। जि थःगु जीवनय् थ्व बांमलाःगु अवस्था गबलय् व गुकथं फुइ धकाः बिचाः यानाच्वनागु ला, थ्व भलादमि छथुं हे अखबारत तमं मेचय् बस्वनाः चिल्लाये धुन। थ्व देश झ्वाकलय् दुना वनाच्वन। छु जुल दाजु? जितः छिगु व्यक्तिगत मामलाय् हस्तक्षेप ला याये मास्ति मवः। अय्‌नं खँ छु जुल, छि थपाय्‌सकं तंम्वये माय्‌क। थ्वं तमं लिसः बिल। छु जुइ? थ्व देशय् मनूया नं अनिकाल जुइधुंकल। अत्याचार ईश्वरया। क्रिकेट म्याचया निंतिं देशय् गनं छम्ह गतिलाःम्ह अम्पायर मरु। थ्व ब्वना ला छं? म्हिगःया म्याचय् अम्पायरं गुलि पक्षपात यात। थानेदार साहेब, थ्व ल्यनावं हे मस्यू जितः छु जुल, थःत हे लुमं मजू। जि थः हे हैरान। जिं ला जीवनभर सुइतं कुतिं तकं न्यानागु मरु। हाकनं थ्व मनूयात गुकथं न्यतलय् दाये फत? श्रीमान, जिं थपत नकागु खः, थुकी जिं मखु धाये मखु। तर द्यः थियाः पाः फय्‌का बी, थ्वयात दायेगु उद्देश्य जिगु गुकथं मरु। थानेदारं बयान न्यने धुंकाः ल्ह्वंपाखे स्वल, अले वाकू छित। जव ल्हाःया ल्हाःपाः देपा ल्हातं चासुमूल। थानेदारया ल्हाः नं व हे मनूयात छथु थपत नकेत आय्‌बू थें, तर वं धैर्य तयाः नवात। का भाजु, आः खँ ताःहाकः यानाच्वने म्वाःल। थःथवय् मिलाप याना हुँ। थपत नःम्ह मनुखं खँ न्यनेवं दिक्क जूगु खनेदत, धयाहल, थ्व गथे जुइ फइ श्रीमान? थथे ला जुइ हे मखु। थानेदारयात वइगु जिद्दी खनाः साप तं वल। वं भ्वं च्वयाच्वंम्हय्‌सित आदेश बिल, मेगु च्व। बादिं चिल्लाय् दनाः तमं धाल, थ्व देश झ्वाकलय् दुना वनाच्वन। थ्व शब्द बादिं चाय्‌क चाय्‌कं हे देशया हितया अःखः व वर्तमान सरकारया प्रतिष्ठाया विरुद्ध उपेक्षा। थुथाय् थ्यंकाः थानेदार टक्क दित। ल्ह्वंम्हय्‌सित स्वयाः धाल, का, दँ, मिलाप या। अझ नं थःगु न्यतलय् ल्हातं उसि उसि यानाच्वंम्ह ल्ह्वंम्ह मनुखं ति जक वनाः गंसिम्हय्‌सित धाल, वा, झी मिलाप याये। बाखं थन हे क्वचाल।